દમણ દેવના સાંસદ ઉમેશ પટેલને સ્થાનિક માછીમારોએ ઘટનાની જાણ કરી હતી જેથી તાત્કાલિક તેઓ ઘટના સ્થળે પહોંચ્યા હતા અને માછીમારો વિરુદ્ધ કરેલી કામગીરીનો તેમણે વિરોધ કર્યો હતો દમણના સ્થાનિક માછીમારોનો અવાજ દિલ્હી સુધી સાંસદ ઉઠાવશે તેવી ખાતરી આપી હતી દમણના દરિયા કિનારે માછીમારો પોર્ટુગીઝના સમયથી માછલી વેપારનો ધંધો કરતા આવ્યા છે આજે વર્ષોથી આ માછીમાર જેટી ખાતે મચ્છી વગેરે વેચાણ ધંધો કરે છે બોટ પાણીમાંથી આવતી હોય ત્યારે માછલીની જાળ તેમજ માછલીને સુકાવા માટેની કાઠી દરિયા કિનારા પર બનાવવાની કામગીરી પણ સ્થાનિક માછીમારો દ્વારા કરવામાં આવે છે જે આજે દમણ નગરપાલિકા દ્વારા તોડી પાડવામાં આવી હતી અને માછીમારોને આની જાણ પણ કરવામાં આવી ન હતી ઘટનાની જાણ સ્થાનિકોને થતા તાત્કાલિક નગરપાલિકાની કામગીરીનો વિરોધ કરવા માછીમાર અગ્રણીઓ પહોંચ્યા હતા સમગ્ર મામલો દમણ દીવના સાંસદ ઉમેશ પટેલને મળ્યો જેથી તેઓ ઘટના સ્થળે પહોંચ્યા અને નગરપાલિકાની કામગીરીની નિંદા કરી હતી ये हम लोग आए थे वो हमारी माता माता बहनों ने फ़ोन किया कि हमारे यहाँ जो समंदर किनारे पे हम लोग जो सूखी मच्छियों को सुखाते हैं वहाँ की काठी वगैरह लगाते हैं तो बोले कि आज नगर पालिका के कुछ कर्मचारी आए और वो सारे काठी वगैरह को तोड़कर कर करके इधर डाल के चले गए और माछी को भी बोल के गए कि यहाँ जो जाले ये जाल वगैरह लगाई है जो मच्छी के लिए जाल यूज़ होती है और वो जो सामग्री यूज होती है जब बोट अंदर जाती है तो सामग्री वहाँ पर रहती है और बोट वापस आती है तब भी रहती है और वो जालों को लोग फटे जालों को छिलते हैं तो नगर पालिका के कुछ कर्मचारी आए बोले कि वो सब हटा दो ये लकड़े बकड़े जो लगाए थे वो भी इन लोगों ने तोड़ दिए और दुख की बात ये है कि यहाँ पर पहले हम लोग जो श्राद्ध क्रिया करते थे पिंड और पिंड का जो यहाँ पर तर्पण किया करते थे वहाँ पर एक बहुत अच्छा माफी समझने बनाया था वो तो तोड़ ही दिया था तो पींड कार्य करने के लिए तर्पण करने के लिए छोटा सा वो लकड़े का वो टेम्परवरी बनाया था वो भी तोड़ दिया <laughs> तो मैं प्रशासक को प्रफुल्ल भाई पटेल जी को पूछना चाहता हूँ क्या मच्छी का धंधा करना कोई पाप है दमन दीव में मच्छी तो हमारा धंधा व्यवसाय मुख्य रहा है और आज जब सरकार विविध योजना लाकर मच्छी को धंधा को प्रोत्साहित कर रही है बहुत सारी सब्सिडियां देती है ताकि मच्छी का धंधा फूले फाले और उसमें लोगों को रोजगार मिले आज आपने दाबा तोड़ दिए दुकान तोड़ दिए मकान तोड़ दिए आज बाहर के लाइसेंस कैंसल कर दिए ना हम लोग को नौकरी मिल रही है ना हमें रोजगार मिल रहा है ना हमें काम धंधा मिल रहा है और जो हमारे बाप दादा से धंधा है वो भी आप छीन लेंगे तो हम लोग कहाँ जाएंगे अमित सिंह राजपूत साथ है प्रशांत पंचाल एस ट्वेंटी फोर न्यूज दमण